पल पल को तरसते थे जिस पल के लिए, पल पल को तरसते थे जिस पल के लिए, वो पल भी आया एक पल के लिए। सोचा था पल भी रहेगा हर पल के लिए, पल न रहा पल भर के लिए। तो आइए, अब अपने सबके बीच दिनकर के धरती बेगूसराय से चलकर आयल छै हमरा सबके बीच में डॉक्टर प्रभा कुमारी। इनका उपलब्धि के कमी नहीं छै, बहुत उपलब्धि छै जकर वर्णन हम नहि कर पारै छियै। तऽ हुनका आमंत्रित करै छियै अपन कविता पाठ करे के लिए। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। सबसे पहले मैं इस सम्मानित मंच को नमन करती हूँ। हमारे सभागार में उपस्थित इस अखिल भारतीय साहित्य सृजन मंच खगड़िया के सिरमौर कविता मैम और मंचासीन हमारे तमाम विद्वजन, हमारे इस प्रसाद में बैठे हुए साहित्य प्रेमी, सभी को मेरा नमन, सादर वंदन। मैं बेगूसराय की धरती से खगड़िया की धरती पे आई हूँ और ये एक भाई भाई की तरह है। यहाँ बिल्कुल अपनत्व की तरह लगता है। खास करके इस अंगिका कवि सम्मेलन में आके मुझे और अच्छा लग रहा है। तो मैं सबसे पहले अंगिका में कुछ पंक्तियां कहूंगी, उसके बाद मैं अपनी एक रचना प्रस्तुत करूंगी। प्रस्तुत है ये पंक्तियां। जिंदगी बड़ अनमोल छै, जिंदगी बड़ अनमोल छै, एकर मोल तू जान। जिंदगी बड़ अनमोल छै, एकर मोल तू जान। जन जन के तू कदर करे, आदमियत पहचान। मानवता से प्रेम कर, मानवता से प्रेम कर, नेह प्यार दुलार। मानवता से प्रेम कर, नेह प्यार दुलार। जीवन मिलना कठिन छो, छूट जाए जो प्राण, छूट जाओ जो प्राण। मर्यादा के नाम पर, मर्यादा के नाम पर करथिन जे उपहास, मर्यादा के नाम पर करथिन जे उपहास, आ संस्कार सब भूल के तोड़थिन जे विश्वास। झूठ फरेब के चक्कर में, झूठ फरेब के चक्कर में पड़ल रहथिन दिन रात, हुनकर जीवन बेकार होतन, हुनकर जीवन बेकार होतन, होतन हुनकर नाश, होतन हुनकर नाश। अभी अभी हम लोग एक महान पर्व, हम सभी बिहारवासी एक महान पर्व को मनाए हैं और उत्सव के रूप में इसको दिए हैं और ये उत्सव एक उत्सवी माहौल में अपना अंजाम भी दिया है। तो प्रस्तुत है, हमारे बीच नवनिर्वाचित कुछ सदस्य आए हैं, उनके लिए समर्पित है पंक्तियां। जीत से मन प्रफुल्लित है, जीत से मन प्रफुल्लित है, नव चयनित उम्मीदवार के। जीत से मन प्रफुल्लित है, नव चयनित उम्मीदवार के। मनी मनी सोचे रहथिन, डरे छियै बेकार के। मनी मनी सोचे रहथिन, डरे छियै बेकार के। जनता हमरा खूब मानलकै, जनता हमरा खूब मानलकै, देलकै प्यार दुलार छै। जनता के सेवा हम करबै, जनता के सेवा हम करबै, ई करार छिकै सरकार के, ई करार छिकै सरकार के। जीत के तो लियो बधाई, जीत के तो लियो बधाई, करियो नीके काज हो, आ सबके सपना पूरा करियो, केकरो करियो ने नाराज हो, आ जन जन के तो सेवा करियो, शुभकामना भरपूर छै। जन जन के तो सेवा करियो, शुभकामना भरपूर छै। आ सबके साथ सबके विकास से सुंदर बनतो समाज हो। वाह, बहुत सुंदर अच्छा। बनतो समाज हो, सुंदर बनतो समाज हो। अब प्रस्तुत है एक